बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हिज़्ब मिनल अहज़ाब लिश्शेख सैयदना अबुल हसन अश्शाज़िली रज़ियल्लाहु तआला अन्हु। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर्रहीम मालिकि यौमिद्दीन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन इहदिनस सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दाल्लीन। आमनर रसूलु बिमा उन्ज़िला इलैहि मिर रब्बिहि वल मुमिनून कुल्लुन आमना बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि ला नुफ़र्रिक़ु बैन अहदिम मिर रुसुलिहि व क़ालू समिअना व अताना ग़ुफ़रानक रब्बना व इलैकल मसीर। ला युकल्लिफ़ुल्लाहु नफ़्सन इल्ला वुस्अहा लहा मा कसबत व अलैहा मक्तसबत रब्बना ला तुआख़िज़ना इन नसीना औ अख़्तअना रब्बना व ला तहमिल अलैना इसरन कमा हमलतहु अलल लज़ीना मिन क़ब्लिना रब्बना व ला तुहम्मिलना मा ला ताक़त लना बिहि वअफ़ु अन्ना वग़फ़िर लना वरहमना अंत मौलाना फ़ंसुरना अलल क़ौमिल काफ़िरीन। ला इलाहा इल्लल्लाहुल अज़ीज़ुल हकीम। क़ुलिल्लाहुम्मा मालिकल मुल्क तुअतिल मुल्क मन तशा व तंज़िउल मुल्क मिम्मन तशा व तुइज़्ज़ु मन तशा व तुज़िल्लु मन तशा बियदिकल खैर इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। तूलिजुल लैल फ़िन्नहारि व तूलिजुन नहार फ़िल लैल व तुख़रिजुल हय्य मिनल मय्यति व तुख़रिजुल मय्यत मिनल हय्य व तर्ज़ुक़ु मन तशाअ बिग़ैरि हिसाब। अल्लज़ी ख़लक़नी फ़हुव यहदीन वल्लज़ी हुव युत'iमुनी व यस्क़ीन व इज़ा मरिज़्तु फ़हुव यशफ़ीन वल्लज़ी युमीतुनी सुम्मा युहयीन वल्लज़ी यत्मउ अन यग़फ़िर ली ख़तीयती यौमद्दीन। रब्बि हबली हुक्मन वल्हिक़नी बिस्सालिहीन वजअल ली लिसान सिद्क़िन फ़िल आख़िरीन वजअलनी मिन वरसति जन्नतिन नईम वग़फ़िर लि अबी इन्नहु कान मिनद्दाल्लीन वला तुख़्ज़िनी यौम युबअसून यौम ला यनफ़उ मालुन वला बनुन इल्ला मन अतल्लाह बिक़ल्बिन सलीम वउज़्लिफ़तिल जन्नतु लिलमुत्तक़ीन वबुर्रिज़तिल जहीम लिलग़ाबीन। सब्बह लिल्लाहि मा फ़िस्समावाति वल अर्दि व हुवल अज़ीज़ुल हकीम। लहू मुल्कुस समावाति वल अर्दि युहयी व युमीत व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर। हुवल अव्वलु वल आख़िरु वज़ ज़ाहिरु वल बातिनु व हुवा बिकुल्लि शैइन अलीम। हुवल्लज़ी ख़लक़स समावाति वल अर्दि फ़ी सित्तति अय्यामिन सुम्मा इस्तवा अलल अर्श यअलमु मा यलिजु फ़िल अर्दि व मा यख़रुजु मिन्हा व मा यंज़िलु मिनस समाइ व मा यअरुजु फ़ीहा व हुवा मअकुम ऐनमा कुन्तुम वल्लाहु बिमा तअमलून बसीर। लहू मुल्कुस समावाति वल अर्दि व इलल्लाहि तुरजउल उमूर यूलिजुल लैल फ़िन्नहारि व यूलिजुन नहार फ़िल लैल व हुवा अलीमुन बिज़ातिस सुदूर। हुवल्लाहुल्लज़ी ला इलाहा इल्ला हु आलिमुल ग़ैबि वश्शहादति हुवर रहमानुर रहीम। वद्दुहा वल्लैलि इज़ा सजा मा वद्दअक रब्बुक वमा क़ला वलल्लाखिरतु खैरुन लक मिनल ऊला वलसौफ़ युअतीक रब्बुक फ़तर्दा अलम यजिदक यतीमन फ़आवा ववजदक ضالًا फ़हदा ववजदक आइलन फ़अग़ना फ़अम्मल यतीम फ़ला तक़हर वअम्मस साइल फ़ला तनहर वअम्मा बिनिअमति रब्बिक फ़हद्दिस। अलम नशरह लक सदरक ववदअना अन्क विज़रक अल्लज़ी अनक़ज़ ज़हरक वरफ़अना लक ज़िक्रक फ़इन्न मअल उसरि युस्रन इन्न मअल उसरि युस्रा फ़इज़ा फ़रग़्त फ़ंसब व इला रब्बिक फ़रग़ब। इन्नल्लाह अश्तरा मिनल मुअमिनीना अनफ़ुसहुम व अम्वालहुम बिअन्न लहुमुल जन्नह युक़ातिलून फ़ी सबीलिल्लाह फ़यक़्तुलून व युक़्तलून वअदन अलैहि हक़्क़न फ़ित तौराति वल इंजील वल क़ुरआन वमन औफ़ा बिअहदिही मिनल्लाहि फ़स्तबशिरू बिबैइकुमुल्लज़ी बायअतुम बिहि वज़ालिका हुवल फ़ौज़ुल अज़ीम। अत्ताइबून अल आबिदून अल हामिदून अस्साइऊन अर राकिऊन अस्साजिदून अल आमिरून बिल मारूफ़ वन्नाहून अनिल मुनकर वल हाफ़िज़ून लिहुदूदिल्लाह वबश्शिरिल मुअमिनीन क़द अफ़लहल मुअमिनून अल्लज़ीना हुम फ़ी सलातिहिम ख़ाशिऊन वल्लज़ीना हुम अनिल लग़्वि मुअरिदून वल्लज़ीना हुम लिज़्ज़काति फ़ाइलून वल्लज़ीना हुम लिफ़ुरूजिहिम हाफ़िज़ून इल्ला अला अज़वाजिहिम औ मा मलकत अयमानुहुम फ़इन्नहुम ग़ैरु मलूमीन फ़मन इब्तग़ा वराअ ज़ालिका फ़उलाइका हुमुल आदून वल्लज़ीना हुम लिअमानातिहिम वअहदिहिम राऊन वल्लज़ीना हुम अला सलावातिहिम युहाफ़िज़ून उलाइका हुमुल वारिसून अल्लज़ीना यरसूनल फ़िरदौस हुम फ़ीहा ख़ालिदून। इन्नल मुस्लिमीन वल मुस्लिमात वल मुअमिनीन वल मुअमिनात वल क़ानितीन वल क़ानितात वस्सादिक़ीन वस्सादिक़ात वस्साबिरीन वस्साबिरात वल ख़ाशिईन वल ख़ाशिआत वल मुतसद्दिक़ीन वल मुतसद्दिक़ात वस्साइमीन वस्साइमात वल हाफ़िज़ीन फ़ुरूजहुम वल हाफ़िज़ात वज़्ज़ाकिरीन अल्लाह कसीरन वज़्ज़ाकिरात अअद्दल्लाहु लहुम मग़फ़िरतन व अजरन अज़ीमा। इन्नल इंसान
خلق علوها إذا مسه الشر جزوعا وإذا مسه الخير منوعا إلا المصلين الذين هم على صلاتهم دائمون والذين في أموالهم حق معلوم للسائل والمحروم والذين يصدقون بيوم الدين والذين هم من عذاب ربهم مشفقون إن عذاب ربهم غير مأمون والذين هم لفروجهم حافظون إلا على أزواجهم أو ما ملكت أيمانهم فإنهم غير ملومين فمن ابتغى وراء ذلك فأولئك هم العادون الذين هم لأماناتهم وعدهم راعون والذين هم بشهاداتهم قائمون والذين هم على صلاتهم يحافظون أولئك في جنات مكرمون اللهم إنا نسألك صحبة الخوف وغلبة الشوق وثبات العلم ودوام الذكر ونسألك سر الأسرار المانعة من الإصرار حتى لا يكون لنا مع الذنب والعيب قرار واجتبينا واهدنا إلى العمل بهذه الكلمات التي بسطتها على لسان رسولك وابتليت بهن إبراهيم خليلك فأتمهن قال إني جاعلك للناس إماما قال ومن ذريتي قال لا ينال عهد الظالمين فاجعلنا من المحسنين ومن ذريته ومن ذرية آدم ونوح واسلك بنا سبيل أئمة المتقين بسم الله وبالله ومن الله وإلى الله وعلى الله فليتوكل المؤمنون حسبي الله آمنت بالله رضيت بالله توكلت على الله لا قوة إلا بالله أشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله رب اغفر لي ولوالدي وللمؤمنين والمؤمنات قل الحمد لله وسلام على عباده الذين اصطفى رب إني ظلمت نفسا ظلما كثيرا فاغفر لي طب علي لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين يا الله يا علي يا عظيم يا حليم يا عليم يا سميع يا بصير يا مريد يا قدير يا حي يا قيوم يا أرحم الراحمين يا رحمن يا رحيم يا من هو يا أول يا آخر يا ظاهر يا باطن تبارك اسم ربك ذي الجلال والإكرام اللهم صلني باسمك العظيم وهب لي منه سرا لا تضر معه الذنوب شيئا واجعل لي منه وجها تقضي به الحوائج للقلب والعقل والروح والسر والنفس والبدن ووجها ترفع به الحوائج من القلب والعقل والروح والسر والنفس والبدن وادرج أسمائي تحت أسمائك وصفاتي تحت صفاتك وأفعالي تحت أفعالك درج السلامة وإسقاط الملامة وتنزل الكرامة وظهور الأمامة وكمل في ما ابتليت به أئمة الهدى من كلماتك واغنني حتى تغني بي وأحيني حتى تحيي بي ما شئت ومن شئت من عبادك واجعلني خزائن الأربعين ومن خاصة المتقين واغفر لي فإنه لا ينال عهد الظالمين طاسين حاميم عين سين كاف مرج البحرين يلتقيان بينهما برزخ لا يبغيان الحمد لله رب العالمين الرحمن الرحيم مالك يوم الدين إياك نعبد وإياك نستعين اهدنا الصراط المستقيم صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم ولا الضالين آمين بسم الله الرحمن الرحيم قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد بسم الله الرحمن الرحيم قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد بسم الله الرحمن الرحيم قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد سبحان ربك رب العزة عما يصفون وسلام على المرسلين والحمد لله رب العالمين.